का हाल बा भाई लोग। हम तो तार लोग के हई वीडियो में बतैले ही रहनी कि IBFA अवार्ड शो होखेला बा दुबई में 15 मार्च 2023 के। भोजपुरी के जाने माने ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव और भोजपुरी के क्वीन अक्षरा सिंह नइखे जात लोग। आखिर का रीजन बा कि उ लोग नइखे जात लोग, त आज यह वीडियो में हमनी के चर्चा करे वाला बानी सन। तब सबसे पहले तू लोग ई दोनों जना के बिग फैन हो लोग, तब वीडियो के लाइक चैनल के सब्सक्राइब कर लो। पहले बात कर ले के मेन रीजन पवन सिंह, ई दोनों जना के मेन रीजन पवन सिंह बारन। इहो जान ले के कि काहे बारन रीजन, तब तू लोग जानते बार कि भोजपुरी में पवन सिंह आ खेसारी लाल के बीच ना चलेला, ना चल बन पड़ेला। अक्षरा सिंह के कहीं तो पवन सिंह के साथे दुश्मनी चलते रहेला। एगो खेसारी लाल के बहुत ही खास रीजन बा। तू लोग जानते बारो कि खेसारी लाल 2023 के लेके कितना सीरियस हो गइल बारन। उ चाहत रहन कि भोजपुरी इंडस्ट्री के बदल दे के, उनकर प्रोड्यूसर डायरेक्टर कहत हुई कि भाई ढेर काम बा, तू उस अवार्ड शो में मत जा, ओहिला उ ना जा पावत हुई। तू लोग तो जानते बालो कि पवन सिंह खेसारी लाल में बहुत टाका भी रहेला। सिंह के बहुत ही एगो खास रीजन एगो आरू बाटे कि अक्षरा सिंह तो जानते बारो कि स्टेज पे जौन जाली स्टेज पे, उ स्टेज पे पवन सिंह के गाना बाज जाला त उनकर बहुत ही घृणा महसूस होला। अगर कोनो स्टार कह दे कि अक्षरा सिंह आ पवन सिंह एक साथे गाना गाओ लोग, तो अक्षरा सिंह पे का बीती, एहिला ना जाके चाहता लोग। तू लोग खेसारी लाल आ अक्षरा सिंह के बिग फैन हो लोग, तो उनका लोग के कमेंट करा लो कि आखिर उ लोग उनका लोग के जाए के चाही कि ना जाए के चाही। तू लोग पवन सिंह के फैन हो लोग, तो पावर स्टार खातिर लाइक ठोक दे लोग बर्थडे।